जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आज जात हूँ शिवरीनारायण सोनू के साथ में। त अभी लेगे आत हे सोनू हर आधा रास्ता में, फिर मैं पैदल पैदल जाहूँ वहाँ पे मंदिर के पास ही। त संगवारी बने रहो व्लॉग में, अउ फिर मैं दिखात हूँ आप मन ला आगे। और बहुत दिन बाद आज व्लॉग शूट करत हूँ संगवारी हो, कहीं जात हन घूमे हमन, शिवरीनारायण जात हन। त संगवारी हो बने रहो, मैं रेडी हो चुके हूँ ये दे, त निकलबो अब, चलो संगवारी हो। जात हो बाबू? हाँ, ठीक है, चल दिखात हूँ। तो चलो संगवारी हो, ते नक्कू बैठ के पढ़त हे दे। जात हो संगवारी हो पैदल पैदल, सोनू अब कहाँ तक आत हे त लेगे बर, त बने रहो संगवारी हो व्लॉग में। जात हन संगवारी हो, हमन निकल गे हावन, ते सोनू। संगवारी हो, हमन पहुँच गे हावन अभी शिवरीनारायण के गार्डन। ये दे यहाँ पे ना बैठबो बोलत हे सोनू ह, और पहुँच गे हमन अभी, खाली एकदम गार्डन ह, मस्त खाली खाली एकदम। आज लइका मन झूला झूलत हे यहाँ पे। ये सोनू, चल जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोल दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो। संगवारी हो। एकदम खाली खाली है ना पूरा गार्डन, सुबह टाइम है ना। हाँ। तेकरे। हाँ, चलो दे वहाँ पे बैठे के जगह। देखो संगवारी हो, पूरा गार्डन खाली है अभी। बिना मेला टाइम बहुत भीड़ रही। अभी 24 तारीख से मेला स्टार्ट होने वाला है, पुन्नी मेला है। तो ये दे यहाँ पे बैठबो हमन संगवारी हो। गंदा है। सोनू फूका। गंदा है संगवारी हो, बैठे के जगह नहीं है अच्छा से ढंग से। संगवारी हो देखो, ये दे, यहाँ पे ना गार्डन में ये दे, एक ठा आमा के पेड़ है, बहुत बड़े और बहुत ज़्यादा मौरे भी है। ये दे, देख सकत हो। मैं नहीं खाऊंगा। नहीं खाऊंगा। हाँ? नहीं भूख लागत है। कुछ कुछ पड़ जात ना हाथ में। संगवारी हो, हमन आए हन अभी जी मार्ट, जी मार्ट बोलथन का? शुभम के। शुभम के मार्ट। वो भटगांव के जी मार्ट याद आत रहिस। एती, एती सोनू कुछ कुछ लेना है, तेकर वजह से। चल ले ले, का लेबे? आ ना। चलो, क्या लोग जल्दी लो। संगवारी हो, देखो, एदे मैं ड्रेस ट्राई करत हूँ, जो जबरदस्ती मोर भी जबरदस्ती करत हे, देहा। मुँह फूल जात बेचारी के। हाँ, फूल गे हे। संगवारी हो, देख ना, ये जोर जबरदस्ती एला ले, ओला ले बोलत हे, मोला कुछ नहीं लेना है। संगवारी हो, अभी देखे बर आए हन सोनू के लिए कुछ कुछ। ये दे, यहाँ पे वो देखत हे, अपन लिए छाटत हे संगवारी हो। मैं वीडियो में देखो संगवारी, आ जाएगा तो लग रहा है। पहन जाती। जान ट्राई कर ले तो। नहीं करस? नहीं करबे, बनाए नहीं ना, देख ले ट्राई करके। देख सकत हो संगवारी हो, पूरा ये दे एती लड़का मन बर हे। तो यहाँ पे ये दे डोरमेट भी हे। एमन के प्राइस कितना हे? ये दे संगवारी हो, प्राइस ये दे, ये वाला थोड़ा सस्ता हे। मस्त मस्त हे संगवारी हो डोरमेट ये दे। फॉर्मल पैंट ही लेबे सोनू, फॉर्मल ही लेबे। देखो संगवारी हो, एती दे मस्त मस्त शो पीस हे। वाह, मैं वो टेडी पास जात हूँ। सोनू काकर पिलर हे। ये दे, ये दे, मोला कब से चाहिए रहिस पता हे? कतना के? 500। दा, बहुत महंगा हे, लेकिन गंदा हो गए हे, बट। मस्त मस्त हे ये दे पेंगुइन भी। वाह, ये तो एकदम प्यारी हे। पकड़ ना, वीडियो बना ना। कैटरपिलर संग। सोनू कहाँ चल दे संगवारी हो, अकेला घूमत हो। मैं यहाँ देखत हो, कुछ कुछ एती खाने पीने के सामान साइड आए हो अभी। और एदे मैगी पूरा बड़े बड़े के। सोनू का का लेथे तो ओती अकेला घूमत हो संगवारी हो मैं यहाँ। तो बने रहो संगवारी हो आप मन व्लॉग में, व्लॉग एंजॉय करो। अभी हमन के मार्ट में ही हन। संगवारी हो, एदे हमन के शॉपिंग चलत हे अभी। एती फिर सोनू गायब हो गए कहाँ? नहीं, 65 रुपया? सही? इतना सस्ता आपको कहीं दे नहीं सकते। हाँ, कुछ भी हो। संगवारी हो, यहाँ बहुत अच्छा ऑफर चलत हे। हाँ, मिरिंडा, मिरिंडा रख ले। पेटी पेटी बेचते हैं हमन यहाँ। शादी ब्याह हो तो यहाँ ते वाला पूरा ना तो ऑफर में तो एक साथ दे नहीं सकते, दू ठो के अलावा। पापड़ फट जाए। अलग अलग भी करा लगते। चलो, और कुछ? देख ना। ये दे फेंटा भी, फेंटा ले। झंडू बाम? नहीं, झंडू बाम नहीं। अच्छा सा रहा था। यही से तो कहना चाह लेके, और कुछ तो नहीं। हाँ, नहीं लेतस। ले लेना। फ्रिज के ले, खाना है तो फ्रिज में के ले। ये दे। जेली है, जेली, जेली। जेली मिल जाएगी दीदी, जेली नहीं है, जेली है क्या? जेली। हाँ, आपका खत्म हो जाए तो कल बता। सही में लेके रख दे रहा, फ्रिज तो है ना, लेके रख दो। ऐसे ही फ्रिज में भी नहीं रखो फिर। 99 रुपये चाहिए हुआ, प्लस 10 रुपये एक्स्ट्रा फ्रिज चार्ज जोड़। सोनू, वीडियो बना। पूरा शॉपिंग करे अलग से आपको ना, ऐसे थोड़ी ना है। ऐसा वाला। कैमरा फाइल क्लीन है। ओप्पो है बे। हाँ, वहाँ कहत रहे हम। कत्ता के? 170 रुपये। बनैया हो तो होना चाहिए भाई, बनैया हो तो होना चाहिए। कल सुबह चल रहा, कहाँ खा पा? कर लेबे राजमा। चेमटी बहु आए रहे बे दानी। साला चेमटी के खोल खाई रे। चेमटी बहु रहे ना जी। शरबत तो ले लेबे, वो आप लिया के। का के? शरबत, और शरबत पियोगी? पोहा ले ले, पोहा नाश्ता से करत हो। ये करते पोहा। वगैरह। हमन के फुल शॉपिंग हो गए संगवारी हो। दे सोनू लेगत हे पूरा। यहाँ पे अब करवही बिल, यहाँ पे और कुछ कुछ देखत हे। अब कहाँ जाना है? जाना है, खा लेना। खा लेना। हाँ? भूख लागत। रे, कुछ खा ले चल। ये तो खाओगी ना। कै बजे थे बताओ, बता दो। पता नहीं, गाड़ी नहीं पहुंची। पता नहीं चला। 3 नहीं बजे अभी, 3 नहीं बजे अभी। चलो। खा लो कुछ भी। यहाँ पे चाट खाए बर रुके हैं संगवारी हो, ये दे चाट बनत हे, फिर चाट खा के निकलबो। तब तक तो 3 बज जाही। हाँ, तो भैया चाट एक गार्डन के बाहर ही हरे। 4 बजे घर जात ला। अउ एती संगवारी हो देखो हमन के सामान। संगवारी हो, हमन के चाट बन गे सोनू के। संगवारी हो, हमन खा डालेन चाट, ओकर बाद अब निकलत हन, अब सीधा घर जाबो ना सोनू। अउ टाइम भी हो गे संगवारी हो, घर जात ले शाम हो जाही, मतलब 4 तो बज जाही घर जात ले, 3 बज गे तो 1 घंटा तो लग ही जाही। तो बने रहो संगवारी हो व्लॉग में। ये दे हमन आगे अब पुल पार करबो। सोनू आराम से गाड़ी चला। अउ संगवारी, कुछ दिन में ना यहाँ के मेला शुरू होने वाला है शिवरीनारायण के, 24 तारीख से है, है ना? संगवारी हो, हमन आ गे हन घर, अउ मैं कपड़ा चेंज कर डाले हों अउ चाय वाय भी पी डाले हन। सोनू अब घर जाना चाहत हे। बता। एक्सपायरी नो हे सोनू, एक्सपायरी नो हे। बाल वाला पूरा बिखर गे संगवारी हो। तुम देख लो, बाल पूरा टंगा टंगा दिखत हे। अंधियार, तो लाइट ला जलाना चाहिए, तो जला दे। तो संगवारी हो, हमन एदे अब घर आ गे हन। अब सोनू घर जाहूँ बोलत हे। अउ हमन के पूरा शॉपिंग वॉपिंग, बहुत सारा शॉपिंग करे रहेन संगवारी हो, पूरा एकदम झोला मन भर गे रहिस हे, लात ले एकदम हलाकान हो गे रहेन, 1 घंटा लागिस हे। ठीक है, तो संगवारी हो, आज की वीडियो में इतना ही है, मिलबो दूसरा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, वीडियो पसंद आई तो लाइक जरूर करिहा, चैनल ला सब्सक्राइब कर दिहा। ओती दी मिक्सी पीसत हे कुछ इडली बनाए बर, तो मिक्सी के आवाज़ आत हे। तो संगवारी हो, ठीक है, बने रहिए व्लॉग में, व्लॉग ला लाइक जरूर कर दिहा संगवारी हो, और चैनल ला सब्सक्राइब कर दिहा ना, और सपोर्ट करो संगवारी हो। चलो बाय बोल दो, बाय बोलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो। संगवारी हो।